और ये मैं आसमान की ऊंचाइयों में बहुत ऊंचे, पूरा कोहरा ही कोहरा, चारों तरफ कोहरा ही कोहरा है बस। संगवारी हो, राम राम अउ जय जोहार। आज के हमर छत्तीसगढ़ी कस्टम रूम म जुड़े हवय हमर साथ राकेश भाई, विजय भाई, वीआई भाई, साहिल भाई, कका हे, भतीजा हे, ममा फूफू सब हे, अउ स्मार्टी ओपी भाई हे, पंकज भाई हे, चिकन रोल भाई हे, शुभम एसआरके, लीजेंड वाइपर, जूनियर, आरकेओ 2डी, आसिफ भाई, यशवंत, अनीस, अभय, अउ टिंकू भाई, मतलब टुकेश राजपूत भाई जुड़े हवय, घोस्ट आइकॉन, हेल रफ्तार, टीजेडएक्स ओपी, आरडीएक्स आर्यन, एलेक्सी कोमल, रेजर कुसु, आरडी रोशन, एकांत 07, मॉन्स्टर, विशु, जैसे जेरी स्नाइपर, फेक हाइड्रा, हकई ठाकुर, हाइड्रा डाकू, डाकू सीजी इमरान, एखर मन के क्लैन बहुत ही खतरनाक लगत हवय। अउ साथ में हवय हाइड्रा कैफ, अंतर्यामी, देवकरण सिंह, लामा के लेडी, अउ हिमांशु झारिया, योगेश नी, रॉयल्टी, बी लैक के यहाँ पे दो मेंबर जुड़े हवय, अउ साथ में जुड़े हवय डब्ल्यूआरके भाई ह, जो कि पिछले मैच में बहुत ही शानदार प्रदर्शन करे रहिस हे, अउ डब्ल्यूआरके भाई ह लगभग 16 किल करके चिकन डिनर करे रहिस हे। त संगवारी हो, इतना सारा प्लेयर आज हमर साथ आज के कस्टम रूम में जुड़े हवय, अउ आज के कस्टम रूम में मैं आप मन ला देखात हूँ मैप में कि कौन से जगह ज़्यादा बंदा उतरथे। त मैं सबसे पहली वही डाहन ला इंस्पेक्चर करूँ। त संगवारी हो, मोर हिसाब से यहाँ पे पोचिंकी में सबसे ज़्यादा बंदा उतरत हवे, अउ पोचिंकी में मोर हिसाब से संभावना है कि मैच ह फटाफट हो सके। त मैं आप मन ला पोचिंकी के हाल चाल ला देखात हवं। त संगवारी हो, यहाँ पे पोचिंकी म देखथन कि सबसे पहली कौन उतरत हे, अउ यहाँ पे उतरत हवे शुभम एसआरके भाई, जेकर की हैप्पी बर्थडे हे आज। त भाई ला बहुत ही बहुत ही धन्यवाद अउ हैप्पी बर्थडे हमर तरफ से। त यहाँ पे पोचिंकी में देखो संगवारी हो, ऊपर से मैं देखात हूँ आप मन ला कि ओ साइड उतरे हे बी लैक के क्लैन मन ह, अउ ए साइड भी क्लैन मन सब उतरे हवे। त यहाँ पे देखो कि शुभम एसआरके हे अउ रमेश हे, रमेश ला गन मिल गे हवे अउ मोर हिसाब से ए फाइट हो सकथे राकेश के। अउ देखो कि, ओहो, यहाँ पे राकेश मर गे हे, एला चिकन रोल निपटा दे हवे। त चिकन रोल यहाँ पे एखर से गन वन लूटत हवे अउ साथ में स्मार्टी ओपी भाई ला मिल गे हवे डीपी गन। अउ पंकज भाई यहाँ पे टंगिया बसला ल धर के एती तेती दौड़त हवे अउ शुभम एसआरके के शायद नेट अटक गे हे, लेकिन वो M4 धरे हे, त वो अभी कई झन ला निपटा सकथे यहाँ पे। त संगवारी हो, एही हिसाब से सब झन लूटपाट करत हवे। अउ रेजर कुसु भाई यहाँ पास लेटे हवे अउ साथ में लेटे हवे रोशन भाई हा। तो बी लैक के मेंबर मन हा यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से लूट करत हवे अउ उजी ला पा गे हवे अउ हेलमेट ला सरप्राइज करिस हे, अइसे लगत हे मोला। त देखो संगवारी हो, यहाँ पे बी लैक के मेंबर मन हा बहुत ही खतरनाक हवे अउ यहाँ पे एमन हा अगर फाइट लेना स्टार्ट कर दिस हे त सबके सब ला मारे के दम रखथे। त संगवारी हो, आगे के हाल ला आप मन ला जूम करके देखात हवं अउ अब चलथन हमन ह थोड़ा ऊपर कोती। त यहाँ पास आके देख लो कि कौन से बंदा ह कहाँ पास हवे। त बी लैक के दो मेंबर मन ह वहाँ पास हवे अउ दो झन यही डाहन हवे, तेखर मन के गोड़ खुसुर खुसुर आप मन ला आवाज आत होही। अउ ओ साइड फाइट होए के संभावना हवे, काबर कि ओ साइड हे स्मार्टी ओपी भाई मन ह अउ रेजर कुसु भाई मन ह। त रेजर कुसु भाई मन ह अगर आपस में फाइट लेथे त बी लैक के क्लैन मन ला बहुत ही आसान होही कि एमन ह जाए अउ थर्ड पार्टी कर दे। तो यहाँ पे संगवारी हो, बी लैक के क्लैन मन ह अभी भी गन वन के तलाश में हवे अउ चिकन रोल भाई ह यहाँ पास गन मिल गे हवे अउ मोला लगथे कि चिकन रोल भाई यहाँ पे अब फायर करे के मूड में हवे। यहाँ पे पंकज भाई ह होल्ड करके रखे हुए अउ साथ में आ गया हवे स्मार्टी ओपी भाई ह। त स्मार्टी ओपी भाई ह भी यहाँ पे लेट के देखत हवे अउ दिखाथन कि चिकन रोल भाई भी हवे सामने में, जो कि होल्ड करके रखे हवे। अउ एक बंदा शुभम एसआरके यहाँ पे ओपन में निकल चुके हवे अउ शुभम एसआरके ला मार सकत हे यहाँ पे एलेक्सी कोमल ह। त एलेक्सी कोमल ह, ओहो, थोड़ा सा लेट कर दिस यहाँ पे एलेक्सी कोमल भाई ह। एलेक्सी कोमल भाई ह अगर सही टाइम में स्कोप खोल के मारे रहितिस त अभी शुभम एसआरके ह नॉक हो सकत रहिस हे। अउ यहाँ पे साथ में हवे रेजर कुसु भाई ह, जो कि एलेक्सी कोमल के साथ में होल्ड करत हवे, अउ अलग अलग वाले घर में हवे रोशन भाई ह। अउ बी लैक के मेंबर मन ह यहाँ पास अभी होल्ड करके रखे हुए हवे, काबर कि एमन भी धीरे से धीरे आगे बढ़ही अउ आगे बढ़ के एमन ह फाइट लिही। एमन ह अभी मौका देखत हवे कि एक दो बंदा नॉक हो जाए त हमन जाके सीधा ओमन ला मार देन करके। तो यहाँ पे शुभम एसआरके ह नॉक हो चुके हवे अउ शुभम एसआरके ह नॉक हो चुके हवे। त देखो अब कोन ला मारथे तेन ला। तो यहाँ पे शुभम एसआरके भाई ह नॉक हो चुके हवे अउ एला बचाए बर शायद पंकज भाई ह आ सकत हे, काबर कि पंकज भाई ह बहुत ही नजदीक में हवे अउ एक बंदा ला नॉक भी कर चुके हवे। त पंकज भाई अभी साइड से जावत हवे अउ पंकज भाई के साथ स्मार्टी ओपी भाई ला भी आना चाहिए, काबर कि स्मार्टी ओपी भाई आही तब तो कवर मिल पाही पंकज भाई ला। त देखथन कि का होथे संगवारी हो यहाँ पे। अउ जैसे कि मैं बोले रहे हूँ, यहाँ पे स्मार्टी ओपी भाई भी ह पंकज भाई के पीछे पीछे आवत हवे। अउ देखो यहाँ पे शुभम एसआरके ला रिवाइव मिल पाथे कि नहीं मिल पाथे तेन ला। अउ यहाँ पे ब्लैक बर्ड्स मन भी ह पीछे म अभी टीपीपी लेके रुके हवय, अउ एमन ह देखत हवय मौका, सही मौका के तलाश के साथ एमन ह आगे बढ़ही, अउ आगे बढ़ही त एमन ह यहाँ के सब स्क्वाड मन ला पूरा खा सकथे, काबर कि एमन ला पूरा स्क्वाड वाइप करे के तजुर्बा हवय। यहाँ पे ब्लैक ह एलेक्सी कोमल ला नॉक कर दे हवय, अउ एलेक्सी कोमल ला शायद से शायद खत्म भी कर सकत हवय ब्लैक ह। त ऊपर से आप मन ला देखात हों संगवारी हो कि काखर काखर पोजीशन कैसे कैसे हवय। अउ स्मार्टी ओपी भाई यहाँ पे ब्लैक के पहला नंबर के मेंबर ला नॉक कर दे हवय, अउ स्मार्टी ओपी भाई ह वहाँ पास पीछे में हवय, अउ पंकज ओपी ह यहाँ पे मार दे हे रेजर कुस्सू ला। तो यहाँ पे रेजर कुस्सू भाई ह खत्म हो चुके हवय, अउ ब्लैक के एक मेंबर अभी भी नॉक पड़े हवय, त ओला रिवाइव मिल पाथे कि नहीं मिल पाए, ओला अभी आप मन ह देखो संगवारी हो। अउ ओला रिवाइव दे बर जाथे ब्लैक बर्ड्स ह, अउ अगर ब्लैक बर्ड्स ह ओखर ला रिवाइव दे बर चले गे, त फिर से ए ओखर मन के टीम ह मजबूत हो जही। त संगवारी हो, जैसे कि मैं बोले रहे हूँ कि टीम मजबूत हो जही, त यहाँ पे टीम मजबूत हो ही जही, काबर कि ओला रिवाइव मिलत हवय। अउ यहाँ पे स्मार्टी ओपी भाई अभी अपन डीपी ला रिलोड करत हवय, अउ डीपी ला रिलोड करे के बाद शायद से शायद एमन ह फाइट ले बर आगे बढ़ सकत हवय। तो यहाँ पे बैंडेज वैंडेज मारत हुए, काबर कि हेल्थ भी कम है स्मार्टी ओपी भाई के ह। अउ यहाँ पे स्मार्टी ओपी भाई ह धीरे धीरे पीछे से आगे निकले के कोशिश करही, काबर कि आगे निकलही तब। अउ यहाँ पे शुभम एसआर के नॉक हो गे रहिस हे, अउ शुभम एसआर के ला डब्ल्यूआर के भाई ह पूरा फिनिश कर दिस हवे। अउ यहाँ पे शुभम एसआर के ह खत्म हो चुके हवे, त अब बचिस हे स्मार्टी ओपी, पंकज भाई अउ चिकन रोल भाई ह, अउ साथ में बचे हवे ब्लैक के चारों बंदा अभी ले अभी जियत हवय, अउ साथ में पंकज भाई यहाँ पे टीपीपी लेके बैठे हुए हवय। अउ यहाँ पे चिकन रोल ला ऊपर से निपटा दिस हे छानी म बैठे बैठे ब्लैक के मेंबर ह। त ब्लैक के मेंबर बहुत ही खतरनाक प्रदर्शन करत हे संगवारी हो। यहाँ पे छानी म बैठे बैठे एक बंदा ला पूरा खा गे हवय, अउ अब बचिस हवय स्मार्टी ओपी अउ पंकज भाई, अउ स्मार्टी ओपी भाई ला भी यहाँ पे खत्म कर दिस हे। स्मार्टी ओपी भाई ला ब्लैक बर्ड्स ह खत्म कर दिस हवय, अउ स्मार्टी ओपी भाई के मरे के बाद अब बचिस सिर्फ पंकज अउ रोशन, जो कि सोलो सोलो बचे हवय, अउ ब्लैक मन के पूरा चारों के चारों बंदा अभी भी जिंदा हवय। त ब्लैक मन के मन ह अभी तक के चार किल कर डले हवय, अउ ब्लैक के दोनों टीममेट ह दो दो किल करे हवय, जेन मन ह कि पिछले मैच में भी, पिछले कस्टम रूम में भी मारे रहिस हे। अउ यहाँ पे ब्लैक के एक बंदा ला यहाँ पे रोशन भाई ह खत्म कर दिस हवय, अउ ब्लैक के एक बंदा ला खत्म करे के बाद रोशन भाई ला भी एमन ह जाके खत्म कर दिस हवय। त संगवारी हो, यहाँ पास अब ब्लैक के मेंबर मन ह तीन के तीन बचे हवय, अउ बचे हवय यहाँ पे पंकज भाई ह। त मोला नहीं लगे कि यहाँ फाइट हो सकथे। त आगे चलथन, मैं दिखात हूँ आप मन ला सीजी आसिफ भाई मन के मैच ला। त सीजी आसिफ भाई मन भी बहुत ही खतरनाक प्लेयर हरे, जैसे कि आप मन ला बताए रहे हूँ कि कई मैच में एमन भी चिकन डिनर ले चुके हवय, जेन मैच ला हमन ह लाइव स्ट्रीम करत रहेन। त आप मन ह ओ वीडियो मन ला जाके देख सकथो हमर चैनल म, अउ हमर चैनल में ओ वीडियो मन ह पूरा के पूरा अपलोड हवय। त यहाँ से ऊपर से आप मन ला दिखात हूँ संगवारी हो कि अपार्टमेंट म अभी लगभग लगभग दो से तीन अउ तीन से चार स्क्वाड भी होए के संभावना हवय। त यहाँ पे एक बंदा ह वहाँ से सड़क से आत हुए, अउ यहाँ पे दो स्क्वाड ह ए वाला अपार्टमेंट म घुसे हवय। त ए वाले अपार्टमेंट म लगभग लगभग फाइट होए के संभावना है संगवारी हो। अउ यहाँ पे एक बंदा ला नॉक कर दिस हवय, एक बंदा ला नॉक कर दिस हवय यहाँ पे हाइड्रा डाकू ह। अउ हाइड्रा डाकू एक बंदा ला नॉक करे के बाद शायद पूरा खत्म करने ही वाला रहिस हे, लेकिन खत्म नहीं कर पाए हे अभी भी। अउ देखो संगवारी हो, यहाँ पे इमरान भाई ह आगे हवय, अउ हाइड्रा डाकू अउ हाइड्रा सीजी अउ डाकू, अजीब अजीब से नाम रखथे भाई मन ह। डाकू सीजे नाम है, अउ डाकू सीजे एक झन ला नॉक कर दिस हवय, अउ डाकू सीजे ऊपर साइड से फायर होथे, अउ डाकू सीजे शायद यहाँ पास खत्म हो सकथे, काबर कि पीछे से ओला फायर बार बार आवत हवय, अउ डाकू सीजे ला यहाँ पास नॉक कर दिस हे, अउ डाकू सीजे नॉक, पूरा फिनिश हो गए डाकू सीजे भाई ह। अउ यहाँ पे हाइड्रा डाकू भी है ऊपर म, अउ इमरान के पहुँचे तक हाइड्रा डाकू भी खत्म हो गिस हवय। अउ अब बचिस हे ए टीम में सिर्फ इमरान भाई ह। अउ इमरान भाई देखो कि इमरान भाई भी है 1 वर्सेस 4 करे के ओकर पास काबिलियत हवय। त अभी इमरान भाई ह कौन कौन ला मारथे तेन ला आप मन ह देख लो। अउ यहाँ पे सीजी आसिफ मन ह अभी चाहे तो सामने वाला घर म रश कर सकत हे, काबर कि सामने वाला घर में पहले से फाइट होवत हवय। अउ सामने में देखो संगवारी हो, अभी सीजी आसिफ भाई ह यहाँ से कूद दिस हवय। अउ सीजी आसिफ भाई ह धीरे धीरे आगे बढ़त हवय। अउ यहाँ पे हकई यसु ह नॉक हो चुके हवय। अउ हकई यसु ला इमरान ह पूरा खत्म कर दिस हे। अउ इमरान यहाँ पे हकई यसु ला पूरा मार दिस हवय। अउ उही हिसाब से यहाँ पे इमरान भाई के एक किल हो चुके हवय। अउ साथ में अब यहाँ पे घुसने वाला है हकई सिंह अउ सीजी अवय अउ सीजी आसिफ मन ह। त हकई सिंह यहाँ पे पहली से घुस चुके हवय। अउ ऊपर में अब मैं आप मन ला बता देथों संगवारी हो कि एक डुओ अउ एक सोलो बचे हवय, जेन में से एक डुओ ह लगभग लगभग पाँच किल कर डरे हवय अउ इमरान भाई ह एक किल करके अभी भी ऊपर म हवय। त इमरान भाई यहाँ पे जितना भी थ्रोएबल है, जितना भी थ्रोएबल है, सब ला ला फेंक फेंक के, फेंक फेंक के ए मैच ला निकालत हे। संगवारी हो, आप मन ला अभी मैच म ए दरवाजा ह बंद दिखत होही, लेकिन जब मैं रिकॉर्ड करत रहेंव त ए दरवाजा खुल्ला रहिस हे। त ए ह पबजी के जादू मंतर हरे, अउ ए जादू टोना ला धीरे धीरे हमन ह ठीक करवाबो, काबर कि अभी अभी हमन पबजी म चैनल बनाए हन अउ आगे अउ बनात रहिबो ना, त ए सब हमन ह कंप्लेन करबो अउ ए सब चीज ला ठीक करवा के रहिबो। त संगवारी हो, यहाँ पे थ्रोएबल गन मन ल फेंकत हवय, यहाँ पे स्मोक फेंक दिस हवय भाई हा, अउ अभी बम फेंकिस हे, फिर स्मोक फेंकत हे, अउ शायद से शायद यहाँ पे कैंप करे के बहुत ही ज़्यादा ज़रूरत हे, काबर कि जब तक कैंप नहीं करही तब तक इमरान भाई नहीं बच पाही। यहाँ पे हकई सिंह भाई के नेट हल मोला लगथे कि अटकत हवय, ओकर लिए कोई नई बात नो हरे, काबर कि ओकर पिंग हमेशा हाई रहिथे, अउ ओहा हाई जायरो प्लेयर हरे, अउ हाई पिंग वाले भी प्लेयर हरे। त संगवारी हो, यहाँ पे आप मन ला ग्राउंड के हाल दिखात हवं। यहाँ पे मिस्टर कका अउ मिस्टर चचा दुनों के दुनों ह यहाँ पास कैंप करके नीचे म होल्ड करे हवय, अउ साथ में हवय ओती बर सीजी आसिफ भाई मन ह, अउ सीजी अभय भाई अउ हकई सिंह ह, अउ इमरान भाई ह एक ठन कुरिया म घुसर के ओमन भी ह अभी होल्ड करके रखे हुए हवय। त देखो संगवारी हो कि रश सबसे पहली कौन करथे। यहाँ पे इमरान भाई ह तगड़ा टाइप के होल्ड करके रखे हुए हवय, अउ जैसे ही इमरान भाई के कुरिया म कोई भी निंगही त ओला इमरान भाई ह मारे के दम रखथे। संगवारी हो, मैं बार बार बतात हूँ कि सामने वाला दरवाजा खुला हवय, अउ सामने वाला दरवाजा खुला हवय, ग्लिच के कारण आप मन ला बंद दिखाई देथे। तो यहाँ पे मिस्टर काका मन ह अंदर घुसिस हे, अउ मिस्टर काका मन ला यहाँ पे इमरान ह इमरान ला पूरा खत्म कर दिस हे मिस्टर काका मन ह घुस के। तो अब बचिस यहाँ पे मिस्टर काका अउ मिस्टर चाचा मन ह, अउ यहाँ पे बचे हवय सीजी आसिफ भाई मन ह। त देखथन कि एखर मन ऊपर रश करथे कि नहीं करे। अउ यहाँ पे सीजी आसिफ भाई मन ह धीरे धीरे आगे बढ़त हवय अउ अंदर में घुस गे हे। अउ अंदर में घुस के संगवारी हो देखो कि काला तो फाइट होवत हवय। अउ देखथन कि कौन बचथे अउ कौन मरथे तेन ला। अउ यहाँ पास खतरनाक टाइप से, यहाँ पास खतरनाक टाइप से दोनों के दोनों ला खत्म कर दिस हवय सीजी आसिफ, सीजी अभय अउ हकई सिंह मन ह। त संगवारी हो, मारे के बाद एमन ह अब हील वील लगाथे अउ शायद एमन ह सब ल लूटही अउ ओखर बाद यहाँ से निकले के कोशिश करही। त अभी ए वाला स्क्वाड ल छोड़थन संगवारी हो, अउ देखथन कि कहाँ फाइट होए के संभावना हे। त यहाँ पे पंकज भाई ला खत्म करके बी लैग के क्लैन मन ह पंकज भाई ला भी खत्म कर दिस हवय अउ यहाँ पे गाड़ी ला पकड़ के आगे निकलत हे। त संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ कि ये ह हमर पोचिंकी के जगह हरे अउ पोचिंकी से भैया मन ह आगे निकलत हवय अउ ग्राउंड लेवल में मैं आप मन ला बता देता हूँ कि साइड में अउ एक स्क्वाड हवे, लेकिन एमन ला भी पता नहीं है। अउ साथ में जात हे यहाँ पे अंतर्यामी हाइड्रा कैप मन ह। त संगवारी हो, अगर एखर मन के आमना सामना होही त फाइट होए के संभावना है, पर मोर हिसाब से अब एमन ह बहुत अलग अलग हो चुके हैं अउ अलग अलग हो चुके हैं त अब फाइट नहीं हो सके। तो यहाँ पे बी लैग बर्ड्स के मन ह अभी तक के कर चुके हवय, छः किल कर डले हवे बी लैग के क्लैन ह। अउ बी लैग के क्लैन मन ह यहाँ पास गाड़ी ला लेके आगे म निकलत हवय। अउ मैं आप मन ला दिखा देथों संगवारी हो कि कौन कौन बचे हवय अउ कौन कौन अभी मर गए हवय। त यहाँ पे बहुत से संगवारी मन ह खत्म हो चुके हवय अउ अब बचे हवय कुल 25 झन ह, जेन में से 10 टीम हवय। त यहाँ पे लीजेंड मोनू भाई भी ह कूदत फांदत एती तेती भगत हवय अउ साथ में लामा के लड़ी मन भी ह गाड़ी म बैठ चुके हवय अउ गाड़ी म बैठ के एमन ह ए वाला कुरिया म घुसर गए हवय अउ शायद से शायद एखर पास एक अउ बंदा हवय त एमन ह एक दूसरे ला मार सकत हवय। त देखो संगवारी हो, आप मन ला थोड़ा ऊपर डहन जाके दिखात हूँ। यहाँ पे दो झन के फाइट हो चुके हैं अउ एक झन ला नॉक कर दिस हवय, लेकिन मैं का देखत हूँ, यहाँ पे नॉक करके फिनिश नहीं करिस संगवारी हो। त मोर हिसाब से एमन ह टीम अप करे के कोशिश करत हे अउ टीम अप करके एमन ह अगर मैच ल जीते के सोचत होही त हम बता देथन कि टीम अप करे के बाद जो मैच जीतही ओमन ल आगे चल के कोई इनाम वगैरह नहीं मिले। त संगवारी हो, एखर मन के ए प्लान ल फेल कर दे हवे, साइड से मारत हवे एमन ल ओपी भाई मन ह। ओपी भाई मन ह ठोकत हवय साइड से, अउ हेल रफ्तार भाई ह यहाँ पे एक झन ला फिर से नॉक कर दिस हे, अउ यहाँ पे गाड़ी ला लेके एमन ह एखर ऊपर रश करे बर जावत हे। त देखो संगवारी हो का होथे तेन ला, काबर कि सामने में तीन बंदा जरूर हे, लेकिन अलग-अलग स्क्वाड के हे, परंतु ओमन ह टीम अप कर चुके हवय। अउ यहाँ पे लामा के लड़ी ह तो पहली से नॉक हो चुके हवय। त देखथन संगवारी हो का होथे यहाँ पास। अउ यहाँ पे कोई ग्रेनेड के पिन ला खींचिस हे, अउ मोर हिसाब से ग्रेनेड के पिन ला ऊपर में फेंके के सोचत हे। त संगवारी हो देखो अउ देखते जाओ, फिर मैं ऊपर से दिखाता हूँ। अउ यहाँ पे ग्रेनेड ला फेंक दिस हे ओपी भाई हा, अउ ओपी भाई हा ग्रेनेड से दो झन ला खत्म कर दिस हवय। अब बचिस अंदर में सिर्फ एक बंदा, अउ अंदर के एक बंदा ला देखो संगवारी हो, अउ अंदर के एक बंदा ला भी यहाँ पे निपटा दिस हवय भाई हा। तो ताबड़तोड़ खेल के प्रदर्शन करिस यहाँ पे, अउ ताबड़तोड़ खेल के प्रदर्शन करे के बाद यहाँ पे एमन ह कुल मिला के कर डले हवे ए टीम ह 8 किल। त संगवारी हो, अब एमन गाड़ी ला धर के आगे निकलत हे, अउ मैं दिखात हूँ कि यहाँ पे हाइड्रा कैप मन के का स्थिति हे तेन ला। त हाइड्रा कैप मन यहाँ पास आ चुके हवे, एखर मन के आगू म मोला दिखत हवे बी लैग के बंदा मन ह। त बी लैग के बंदा मन भी बहुत ही उम्दा प्रदर्शन करत हे, काबर कि आप मन ला आज शुरू म देखाओं कि बी लैग के बंदा मन ह कितना खतरनाक रहिस। अउ यहाँ पे बी लैग बस अकेला जाके रश करे के सोचत हे, तो देखो का होथे संगवारी हो। अउ यहाँ पे बी 20 लाइक्स बर नॉक हो चुके हवय अउ 20 लाइक्स ला बहुत दूर से कवर मिलत हवय। त ओकरो मन के एक बंदा ला नॉक कर दिस हवय एकर दूर से। अउ संगवारी हो, देखो कि का होवत हे यहाँ पे, दोनों तरफ के एक एक बंदा नॉक हो चुके हवय। अउ यहाँ पे अगर रिवाइव दे के सोचही त फिर मर सकथे। त 20 लाइक के बंदा मन ह अभी धीरे धीरे करके आगे बढ़त हवय अउ शायद से शायद ए मन ह आगे जाके रश करे के सोचत हवय, काबर कि एकरो एक बंदा नॉक हे, तेन ला बचाना बहुत ही ज़्यादा जरूरी हे। त देखो संगवारी हो, यहाँ पे अंतर्यामी ह रिवाइव दे बर आ चुके हवय अउ यहाँ पे काबर कि अंतर्यामी बस बचे हवय अउ दोनों बंदा नॉक हो चुके हवय। त यहाँ पे 20 लाइक के एक मेंबर ह दौड़त दौड़त आथे संगवारी हो। मैं आप मन ला ऊपर से दिखात हूँ, अच्छा से देख पाहू आप मन ह। तो यहाँ पे WR के भाई ह देखत हवय कि ओह अभी रिवाइव देवत हवय कि WR के भाई ह यहाँ पे खतरनाक टाइप से रश कर दे हवय अउ रश करके एह तीनों के तीनों ला निपटा दिस हे। अउ WR के भाई ह बहुत ही, बहुत ही, बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करिस हे अउ ओखर बाद ए तीनों के तीनों ला यहाँ पास खत्म कर दिस हे। बहुत ही उम्दा प्रदर्शन। अउ जूनियर भाई यहाँ पे नॉक होगे घपा सा घपा सा वाले स्टाइल में। अउ यहाँ पे रफारफ दौड़त हवय, रफारफ दौड़त हवय हमर टिंकू भाई ह। हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए कि नहीं? अरे, इधर क्या मदारी का खेल हो रहा है जो हमें भी तो देखने का मौका मिलना चाहिए? संगवारी हो, मजाक बहुत होगे। अउ हमर टिंकू भाई ह यहाँ पे अइसने ही नहीं दौड़त हवे। अभी सामने म आप मन ला एक ड्रॉप दिखी संगवारी हो, लाल लाल धुआं के साथ। त उही लाल लाल धुआं ला अपन लक्ष्य बना के हमर टिंकू भाई ह यहाँ पे रफारफ दौड़त हवे। अउ रफारफ दौड़ के अभी ड्रॉप के वेपन ला लिही अउ देखना उही में सब झन ला सोंटही। त संगवारी हो, हमन थोड़ा सा आगे बढ़थन अउ यहाँ पे देखो कि एक गाड़ी पूरा जरे भुंजाए स्थिति म आगे निकलत हवे अउ जरे भुंजाए स्थिति म आगे निकलत हवे अउ साथ में हवे ओखर RK अउ 2D भाई मन ह। त कुल मिला के यहाँ पे ग्राउंड लेवल में लगभग लगभग दो से तीन स्क्वाड ह आने वाला है संगवारी हो। यहाँ पे हकई सिंह मन भी आगे निकल गए हवे अउ लीजेंड वाइपर मन भी ह सामने म हवे। अउ हर मैच के तरह ए मैच में भी थोड़ा कैंपर मन मिल सकथे संगवारी हो। त यहाँ पे झाड़ झरोखा, झाड़ा पाता पाता में सब रुके हवे अउ यहाँ पे पान पतउआ अउ पथरा उथरा के पीछू का आड़ में सब लुका लुका के यहाँ पास रुके हवे। त संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से कैंप हो सकथे। त देखो अब आगे का होथे। यहाँ पे CG Asif भाई मन ह ए वाला घर के ऊपर म हवय अउ ए मन ह बंदा ला स्पॉट करे के कोशिश करत हवय। त CG Asif भाई मन के भी क्लैन ह बहुत ही खतरनाक टाइप से अभी बचे हवय अउ देखो कि ए मन ह कैसे इंस्टेंट फाइट लेथे। CG Asif भाई मन भी बहुत ही खतरनाक प्लेयर हरे, मैं आप मन ला बता देथंव संगवारी हो। तो यहाँ पे बर्ड्स के मेंबर मन ह फिर से आ चुके हवे। यहाँ पे 20 लाइक के मेंबर मन ह बहुत ही खतरनाक टाइप से फायरिंग करिस हे अउ चलते गाड़ी में यहाँ पे RK अउ 2D ला नॉक कर दिस हवे अउ RK अउ 2D knock हो चुके हवे, ओकर ऊपर रश कर दे संगवारी हो। त RK अउ 2D के पूरा मरे के संभावना हवे अउ 20 लाइक के आदमी ह यहाँ पे RK अउ 2D ला खत्म कर दिस हे। त सामने अभी फायरिंग करत हे संगवारी हो, अउ एक बंदा अउ आगे हे, अउ चलत गाड़ी ले ओला उतार दिस हवे, अउ कुल मिला के संगवारी हो, ए वाला स्क्वाड ला लगभग लगभग पूरा खत्म कर दिस हवे, अउ पूरा खत्म कर दिस हे यहाँ पे 20 लाइक के मेंबर मन ह। 20 लाइक के मेंबर मन ह बहुत ही खतरनाक हे संगवारी हो, अउ अभी ओमन ह बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करत हवे। अउ संगवारी हो, कवर के फुल फायदा उठाइस हे यहाँ पे CG Asif मन ह, अउ दूर से मारत रहिस हे। अउ सामने में भी बंदा हवे संगवारी हो। त यहाँ पे कुल मिला के 20 लाइक बर्ड्स के मेंबर मन ह फंस चुके हवे अउ चारों तरफ से ओमन ल पड़त हवे। त ऐसे ओपन में रुकना एकर मन के लिए बहुत ही घातक हो सकथे संगवारी हो, अउ बहुत ही घातक हो सकथे। त शायद से शायद यहाँ पास एकर मन के स्क्वाड ह खत्म भी हो सकत हवे। तो यहाँ पे देखथन संगवारी हो कि रिवाइव दे पाथे कि नहीं दे पाए, काबर कि अभी मोर हिसाब से ए टीम ला रिवाइव के बहुत ही ज़्यादा जरूरत हवे, काबर कि अगर ए भाई रिवाइव नहीं हो पाही त दो ही झन बची, अउ दो झन भी वैसे बहुत ही खतरनाक हे मन ह। त पूरा स्मोक ला फैला दे हवे अभी, अउ साथ में रिवाइव देथे, अउ रिवाइव पूरा हो गए संगवारी हो, हीलिंग वीलिंग चलत हवे। अउ देखो कि यहाँ पास बहुत ही खतरनाक टाइप से एक झन ला नॉक कर दिस हवे, अउ नॉक करे के बाद WR के भाई ह लूटे में लग गए हवे। यहाँ पे CG Asif भाई मन ह बहुत ही फायदा उठाथे अपन साइड के। अउ CG Asif, CG अगर मन ह बहुत ही खतरनाक टाइप से दूर से फायरिंग करत हे। अउ अब मौका हे कि एमन ह सामने जाके फाइट ले। त संगवारी हो, एमन ह गाड़ी ल धर ले हवे, अउ गाड़ी ल धर के अब फायरिंग करे बर सामने मन निकलत हवे। त CG Asif भाई पीछे में रुके हवे, अउ CG अभय भाई पीछे में रुके हवे, अउ CG Asif भाई ह अउ हगई सिंह मन ह आगू में निकलत हवे। तो यहाँ पे 20 लाइक बर्ड्स के ऊपर रश कर सकथे, अउ यहाँ पे खतरनाक टाइप से पहली ले स्मोक ला फेंक दे हवे, अउ एमन ह रश नहीं करिस हे, अउ यहाँ पे साइड से निकल गिस हे। त 20 लाइक बर्ड्स के मन ला अभी यहाँ पास मार सकत रहिस हे, काबर कि एमन ह बहुत डैमेज रहिस हे, अउ 20 लाइक बर्ड्स यहाँ पास नॉक हो चुके हवे। 20 लाइक बर्ड्स ला खत्म कर दिस हे CG Asif भाई ह। ले हेल रफ्तार मन ह, अउ एती बर ले CG अभय अउ CG Asif भाई मन ह फुल मारत हवे। त कुल मिला के 20 लाइक बर्ड्स मन के मेंबर मन ह अभी चारों तरफ से फंस चुके हवे। त संगवारी हो, यहाँ पे CG अभय भाई भी बहुत ही खतरनाक प्लेयर हरे। आप मन ला बता देथो कि CG अभय भाई भी ह बहुत ही खतरनाक हे, अउ ए चाहे तो अभी अभी 1 वर्सेस 4 के भी क्लच कर सकथे। तो यहाँ पे हकई सिंह अभी नॉक पड़े हवय अउ सीजी आसिफ भाई ह अभी ओला रिवाइव देथे। ब्लैक बर्ड्स ह रिवाइव पा गे हे संगवारी हो। तो ब्लैक बर्ड्स के अभी कुल मिला के एमन ह तीन सदस्य बचे हवय अउ दूर से यहाँ पे ओपी भाई ह दूर से पटापट पटापट कार 98 म हेड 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 मारत हे। त देखो यहाँ पे का होथे तेन ला। यहाँ पे हकई सिंह फिर से रिवाइव पा गे हवय। अभय भाई मन के सामने से गाड़ी निकलत हे अउ ये गाड़ी ला मारिस हे अउ यहाँ पे हकई सिंह भाई ह गाड़ी म फायर करत हे, एक गाड़ी ला फोड़ दिस हे अउ यहाँ पे देखो संगवारी हो, यहाँ पे लेट के स्प्रे दिस हे अउ दूसरा गाड़ी ला भी यहाँ पास फोड़ दिस हे। त हकई सिंह ह यहाँ पास दोनों गाड़ी ला फोड़ दिस हे। त अब गाड़ी के कोई साधन नहीं बचिस सामने वाला टीम पर। अउ मैं का देखथों यहाँ पे सीजी अभय भाई ह एक बंदा ला नॉक कर दिस हवय अउ फटाफट एक बंदा ला लगे हाथ फिनिश भी कर दिस हे सीजी अभय भाई ह। त यहाँ पे सबके सब ला जोन में जाना हे संगवारी हो, त जोन में निकलत हे यहाँ पे सीजी अभय भाई मन ह। अउ सीजी अभय भाई मन ह सामने से निकलत हे, लेकिन ओमन ला स्मोक फेंकिस यहाँ पास, अउ स्मोक फेंक के बहुत ही अच्छा करिस हे, काबर कि अगर नहीं फेंकतिस त सबके सब ओपन म रहिस हे अउ यहाँ पास मर सकत रहिस हे संगवारी हो। त मैं ऊपर से आप मन ला देखात हूँ, यहाँ पास ताबड़तोड़ फाइट होए के संभावना हे। अउ यहाँ पे हकई सिंह ला नॉक कर दिस हे, यहाँ पे हकई सिंह ला नॉक कर दिस हे ओपी भाई ह, अउ ओपी भाई हकई सिंह ला नॉक कर दे हे। त देखो कि अब हकई सिंह ला रिवाइव मिलथे कि नहीं मिले, पर हकई सिंह ला शायद मोर हिसाब से रिवाइव मिल जाही, काबर कि तीर में ही ओकर पार्टनर मन हवय, अउ रिवाइव मिल गए यहाँ पे हकई सिंह ला। अउ हकई सिंह रिवाइव होए के बाद बहुत ही खतरनाक साबित हो सकथे। अगर ओला पूरा खतम कर देतिस त ओपी भाई मन के चांस रहिस हे। अउ यहाँ पे सीजी अभय भाई ह हेल रफ्तार ला नॉक कर दिस हे। अउ हेल रफ्तार ह जो कि ओपन म लेटे रहिस हवय, तेन ला यहाँ पे सीजी अभय भाई ह पूरा निपटाए के कोशिश करत हे, लेकिन अंते तंते फायर कर डलिस हे। लोकेशन ला अच्छा से नहीं समझ पाइस हे, अच्छा से स्पॉट नहीं कर पाइस हे बंदा ला, त अंते तंते फायर करिस हे। अउ हकई सिंह भाई यहाँ पास हेल्थ ला लगात हे, अउ सामने में एकर हेल रफ्तार ह नॉक पड़े हवय, घिरलत घिरलत रेंगत हे। तो यहाँ पे ओपी भाई ह हेल रफ्तार भाई ला रिवाइव देवत हे। अउ यहाँ पे ब्लैक बर्ड्स भी बचे हुए हे संगवारी हो। त मैं बता देता हूँ कि ब्लैक बर्ड्स पिछले टाइम भी बहुत ही खतरनाक खेल के प्रदर्शन करे रहिस हे अउ ए मैच में भी बहुत ही खतरनाक खेलत हवय। अउ यहाँ पे लीजेंड मोनू भाई मन ला भी जोन में जाना हे। त संगवारी हो, ए हर लास्ट जोन, अउ ए लास्ट जोन म ताबड़तोड़ फाइट हर बार होथे, अउ ए बार भी होही, ऐसे मोला संभावना लगत हे। तो यहाँ पे ओपी भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से फायर दिस हे 3x लगा के, अउ 3x लगा के खतरनाक फायर दे के थोड़ा सा नीचे आइस हे अउ अपन जगह ला चेंज कर दिस हे। तो यहाँ पे संगवारी हो, देखो कि कौन कौन जोन में जाथे अउ कौन कौन जोन ला पार नहीं कर सके, काबर कि ए वाले लास्ट जोन हरे, अउ ए जोन ला अगर पार नहीं कर सकी त ए जोन ह बहुत खाही। यहाँ पे हेल रफ्तार, सीजी आसिफ, हकई सिंह, हेल रफ्तार, सीजी आसिफ, हकई सिंह अउ वेद सोनी, अउ साथ में बचे हे ब्लैक बर्ड्स अउ बचे हे लीजेंड मोनू भाई मन भी ह। त देखो संगवारी हो, जेन ह जोन में ज़्यादा डैमेज हो जाही, ओखर लिए यहाँ पास नुकसान रही। त मैं आप ला थोड़ा से ऊपर करके दिखात हूँ कि कौन कौन जोन में भगत हे अउ कौन कौन जोन से बाहर हे। त संगवारी हो, मोला लगत हे कि यहाँ पास एक आध बंदा तो जोन में नॉक हो ही जाही करके, अउ यहाँ पे हेल रफ्तार भाई के चांस नहीं लगत हे मोला कि ओह जोन से पार हो जाही। अउ हेल रफ्तार भाई ह जोन में नॉक हो चुके हवय। त देखो कि अब बचाथे कि नहीं बचाए ओला कोई ह करके। अउ यहाँ पे ओपी भाई ह ओकर पास स्मोक फेंकिस हे अउ स्मोक फेंक के रिवाइव देला जाथे। तो यहाँ पे बहुत ही खतरनाक अउ बहुत ही अच्छा टीम वर्क दिखाइस हे अउ रिवाइव मिलत हे भाई ला। अउ मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो कि यहाँ पास सीजी आसिफ अउ सीजी अभय भाई मन भी ह सामने म हवय। अउ यहाँ पे हेल रफ्तार भाई ह रिवाइव पा गे हवय, अउ यहाँ पे ब्लैक बर्ड्स ला लेट के स्प्रे देवत हे, अउ ब्लैक बर्ड्स के भी हेल्थ धीरे धीरे कम होत जात हे संगवारी हो। त ब्लैक बर्ड्स के यहाँ पास बचे के संभावना बहुत ही कम लगत हे, अउ ब्लैक बर्ड्स ला दोनों तरफ से पड़त हे संगवारी हो, अउ ब्लैक बर्ड्स यहाँ पे ओपी भाई के द्वारा पूरा खतम हो चुके हवय, अउ हेल रफ्तार भाई भी यहाँ पे नॉक हो चुके हवय। त हेल रफ्तार ला शायद मोनू भाई मन के टीम ह नॉक करे हवय। अउ यहाँ पे अब बचिस हे, तो वहाँ पे पूरा दोनों टीम ला खतम कर दिस हे सामने मोनू भाई के टीम मन ह। त देखो संगवारी हो, अब बचिस हे सिर्फ दो स्क्वाड बचे हवय, सीजी आसिफ भाई, सीजी अभय अउ वेद सोनवानी, अउ साथ में बचे हे लीजेंड मोनू भाई मन ह, जो कि कल भी बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करे रहिस हे लीजेंड मोनू भाई ह। तो संगवारी हो, खतरनाक टाइप से यहाँ पे फाइट चलत हवे, अउ मैं आप मन ला ऊपर से दिखात हूँ कि दोनों स्क्वाड के पोजीशन कैसे हवे तेन ला। अउ यहाँ पास ताबड़तोड़ ताबड़तोड़ दोनों तरफ से गोली के बौछार होत जात हे संगवारी हो। त जेन ह यहाँ पे एक दो बंदा ला नॉक कर डलही, ओला सीधा रश कर देना चाहिए, तब जाके ए मैच के निर्णय ले कुछ हो पाही संगवारी हो। त यहाँ पास हकई सिंह ह हकई सिंह ह एक बंदा ला नॉक कर दिसे अउ सीजी आसिफ भाई ह एक बंदा ला नॉक कर दिसे। अउ एती बर हकई सिंह भाई भी नॉक हो चुके हवय। त देखो संगवारी हो, बहुत ही इंस्टेंट सिचुएशन बन चुके हवय। अउ यहाँ पे अगर सीजी आसिफ भाई चाहे त रश कर सकत हे, काबर कि एती लीजेंड मोनू भाई मन के पूरा के पूरा लगभग लगभग दो बंदा ह नॉक हो चुके हवय। अउ मैं एकदम सही पकड़े हूँ संगवारी हो, यहाँ पे सीजी आसिफ भाई ह गाड़ी ला लेके आगे निकलत हवय अउ यहाँ पे लीजेंड मोनू भाई नॉक पड़े हवय अउ साथ में ओला रिवाइव दे के कोशिश करत हवय अभी ओकर संगवारी ह। त देखो संगवारी हो, मोर हिसाब से सीजी आसिफ के आत ले एमन ह रिवाइव पा जाए रही। अउ यहाँ पे सीजी आसिफ भाई ह आ चुके हवय अउ पतरा के पीछू म लुकाए हवय। अउ देखो संगवारी हो, बहुत ही खतरनाक टाइप से फाइट होवत हे। यहाँ पे सीजी आसिफ भाई ह आगू म हवय अउ जस्ट पतरा के ओ पार एक झन बंदा हवय। त देखो संगवारी हो, यहाँ पे मोली ला फेंक दिसे अउ सीजी आसिफ भाई साइड में लुकाइसे, पीछे से कवर फायर बहुत ही सुंदर टाइप से मिलत हे। अउ पीछे से यहाँ पे सीजी अभय भाई ह एक झन ला निपटा दिस हवय। अउ देखो संगवारी हो, अब बचिस सिर्फ दो बंदा बचे हे, परंतु एक के हेल्थ बहुत कम हे, त यहाँ पास भाई ह सीधा जाके रश कर सकत हे। अउ यहाँ पे सीजी आसिफ भाई ह धड़ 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 आगे घुसिस हे। अउ यहाँ पे लीजेंड मोनू ला नॉक करिस हे। अउ संगवारी हो, बस अब बचिस एक बंदा, त एक बंदा ला देखो सीजी आसिफ भाई मार पाथे कि नहीं मार पाए। अउ यहाँ पे सीजी आसिफ भाई ह बहुत ही खतरनाक टाइप से लास्ट बंदा ला भी खतम कर दिस हे संगवारी हो। ए मैच के विजेता बन गे हे सीजी आसिफ भाई मन ह। त सीजी आसिफ भाई मन ह बहुत ही उम्दा खेल के प्रदर्शन करिस हे संगवारी हो। अउ यहाँ पे ए टीम ह कुल मिला के करिस हवय यहाँ पे सात किल, जेन में से हकई सिंह भाई बस 0 किल करे हे, बाकी सब के सब दो झन तीन-तीन किल करे हवे अउ एक झन ह एक किल करे हवे। एखर अलावा अउ भी बहुत ही अच्छा शानदार प्रदर्शन करिस हे संगवारी हो। त आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस? अगर अच्छा लगिस होही त हमर चैनल ला सब्सक्राइब करना अउ हमर वीडियो ला लाइक करना संगवारी हो।